भाई से भळन रेरो, कतरा आचो, कतरा खुशी। मार प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण कीर्तनार ग्रंथ 130मो हांसेती ध्यान करते, 103 पर 30मो हांसे ताणु छ जको, ये चार हांसे मारी खबरी उन ध्यान करला। हर एक कीर्तनार हांसो आपणेती वाते कररो छे। देवेर वातेर घोगेने आवचो ओळखाणी करलो, आवचो सामळो। 130मो कीर्तनाने अगडिया ध्यान करला। 130मो कीर्तना आत्मार उंडे माईंती, आत्मार अगादे माईंती आपणेन बोधा कररो छे। यहोवा, अगादेर खाई माईंती म तोन विनंती कररो छूं। प्रभु, मार अर्जेन सामळ, तार कान करन मार रोवणीन सामळ। यहोवा, तू दोषेन आचो ठेरान देखस तो, प्रभु, कुण हुबर सकिये? कीर्तनार ग्रंथ 130मो हांसो 4मो हारीती। जन तार उंपर डरन भक्ति रकाड़ जूं, तार ढाई मापी लाभ छे। यहोवार वासु म वाट देखरो छूं, मार दम ओर वासु ताकलेन छे। ओर वातेवर म आशा घालेन छूं। रखवाळी करेवाळ परभातेर वासु देखते रजूं, मार दम प्रभुर वासु देखतो छे। इस्राएल, यहोवार उंपर आशा रकाड़ले, यहोवार ढाई कृपा लाभ छे, ओर ढाई भरपूर विमोचन लाभ छे। आपणेन आपण पापे माईंती छोड़ायवाळो वोज। इस्राएल से दोषे माईंती वो उंदेन छुड़ाव छे। प्रेमेर भाईबंदो, ये हांसे मारी खबरी उन सामळे के परल जनुने ओर कृपार वडितीज, कृपार तर्पेती रकरो जको देव, छुड़ाय जको देव, इस्राएलियुने वोज कृपाती रक छे, छुड़ाव छे। अगादेर खाई माईंती इस्राएल कर जको अर्जेने वो जरूर ओर वक्तेमा सामळतानी जवाब द छे। आपणो देव आपण अर्जेन सामळ छे। हनु सामळ जको देवेने तू अर्जी कररो छ के? न तो ये जगेर वडिती चालतानी, ये जगेर वडी छ जको देव देवताउन धोक धोकतानी हाई कररो छी। ये वक्ते परे ये सत्यन पूरो दलिती मालम करलो भाईबंदो। कीर्तनार ग्रंथेमा छ जको हारियो हांसो सासीज आपणेन दर्शन वेरो छे। ओर वातेर वडिती प्रभु आपणेती वाते कररो छे। रोमार उतरम 11मो हांसो 26मो हारीती 28मो हारी ताणु छ जको ये वाते उन सामळो। ओ माईंती चलियारे जना रक्षण देवाळो सियोने माईंती आन याकोबेमा भक्ति छेनी कन न केराव जुं करछे। म उंदुर पाप रद्द करू जना मार काण उंदने मळ जको करार ईज कन लखमिल जुं इस्राएल जन से रक्षणा पावछे। आच खबरीर कारणे वो तमेन पकड़न दुश्मन वेगे, पण देवेर नियमेर कारणे वो वडबुड़ेती प्रेमेवाळेर नाई छे। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वाते उने, ये कीर्तनार हांसो आपणेन कतराई को मोलेरो वेताणी छे, सेती घणो वेताणी छे। चार खबरे ये हांसेमा घणो वेन छे। एक, अगादेर खाई माईंती कतो हाई माईंती, दुखे माईंती तोन रखीवाळो देवज। तू हाईती दुखे छी के, समदर क जको ये जगेमा डूब जारो छी के, कोई ढाई कररे कोनी, से छेटी करना के, अब मार गति काई, म केवड़ी जाऊं, काई करू कन घबरारो छी के? हनु वतो अगादेर खाई माईंती रेताणी सदा, ये खाई माईंती बारा काड़ेवाळो, उंच लायवाळो कोई सदा छेनी। मार बाकी साकी माईंती मन बारा काड़ेरो केरी वंगाईनी कन हाईती घबरारो वस्तो, से दुखे माईंती, से भावटी माईंती, से बाकी साकी माईंती बारा काड़ेवाळो येसु प्रभुन विनती कर। येसु प्रभुर साम देख, वो तमार विनतीन सामळन जवाब दछे, तमार हाईन छेटी करन तमने शांति दछे। आपणो देव आपणेन सूद देखरो छे, आपण अर्जेन सामळरो छे। वो तोने तार अगादेर जागे माईंती उंचो पाड़न लावछे। दीमो दी देवेर कृपा हरदेर कालो। ये वाते उने देव आपण पापेने माफ करेर अतरा आचो आपणेमा कांई सदा छेनी। वो आपण पापेने जरूर माफ करछे। वोज आपण नेकीदार, वोज आपण पापेर सजान पाड़ो जको, वो ढेंज आपणेन माफी लाभछे। येसु, मार पापेन खरापेने माफ कर बापू कन धोक दो। वो तमार अर्जीन सामळरो छे, तमार हर एक पापेने माफ करछे। तीनमो दी, अंधारेमा उजी सवार वो कोनती, वो रातेर वकत तू ताकन छी, सवारो कना वकन रखवाळी करेवाळ ताकन छे। वो ताकते रजनाज उदेक दाड़ो निकळन आरो छे, सवारो वेरो छे। अतराज माई सवारो वेगो, नवो दाड़ो सरू वेगो। देवेर नामेन स्तोत्रम। देव तमेन दिनो जको नवो दाड़ेर वडिती देवेन स्तुति करो, देवेन स्तोत्रम करो। उठ परभातीन हापण देवेन धोकणो, बापू, आजरो नवो दाड़ो मार जीवनेमा जोड़ो जेर वासु तोन धोक देरो छूं। ई सारी दाड़ो मन जतन कर, मार कामेमा साहम कर कन देवेन धोकणो। जनाज देव आपण साथ सोपत रेताणी आपण करांजको कामेमा आंग लावछे। चारमो दी सांगळुती बंधान छी के। पापेर सांकळ तोन बंधान रकाडतो सैतानेन तोन तूंज वका जारू छी। सैतान अपवादी, ऊ बल्ला खरापेरो बाप वेताणी छे। लपण येसु प्रभु रखवाळो रक्षक, रखवाळी करेवाळो, ऊज तोन ओर पवित्र लोई रेडन ओर वासु मोल लिदो छे। तू तारो कोनी, येसु तोन मोल लेताणी छे। जनाज तोने स्वतंत्र लाभो, पापे मांयती छूटो, न तो तू पापेमाज रेताणी मरजार गति वेतो। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, ये सत्यन वळखाणी करू छी के? येसु तोन कतराईको घणो प्रेम करो छे। येसुरो दया तार उंपर छे। ऊ तोन कन्याय सदा छोड़ेवाळो देव कोनी, सांसीवाळो असलज कोनी। ऊ आचो तोन देखरो छे। तू रक्षणा पावणो कन, आचो रेणो कन, तार आंकीर हासुन लूणो कन प्रभु कुंतरो छे। अब सेवेन 131मो कीर्तन मार खबरेउने आचो सांभळो। येसु प्रभु कोजू, आपण नानके छिचापरेर नई, देवेर वातेउन नम लेणो, मान लेणो, अंगीकार करलेताणी, ओर वातेमा नवन बंचणो। यहाँ सेन दावीद लको, सौलुर बेटी मीकाल, दावीदेर टांडरी। दावीद करारे पेटीन डेरामा लावतो रजना, दावीद नाचतो कूदो, गीत बोलो। हनु दावीद नाचेरो कूदेरो, ओर टांडरी मीकाल देखन, ओर घरेवाळेर उंपरे रीस किदी, ओर घरेवाळेन छेटी किदी। लपण दावीद, ओन ऊ कतराईको कमती करलेवाळो आदमी, ऊ राजवेन रतोई, देवेर आंगणीमा, ऊ नानक्या बाळार नई नाचो कूदो, देवेन महिमा किदो। कुण होतो देवेर आंगणीमा आवचको, से सदा नानक्या छिचापरे बरोबर वेताणी छे। देवेर आंगणीमा नवेरो तपेनी, देवेर आंगणीमा उंदो पडणो, तोड़े ताड़े दलेती देवेर आंगणीमा आवणो। देव गरीबेर उंपरे, कमती करेवाळेर उंपरे ओर नंजर रकाडछे। गर्रा करेवाळेने, मस्ती बड़ाई करेवाळेने देव कनेसदा ढई करेनी जूं उंदेन छेटी करेछे। अतराज कोनी, उंदेन हेट खुंद नाकछे, उंदेर गर्रा नासेन वाट काढछे। मार प्रेमेर भाई बंधो, देवेरी वाते कुकन छको, आचो सांभळरे छो के? 131मो कीर्तन मार खबरेउने अब आचो सांभळो। यहोवा, मार दल गर्राती भरान छेनी, मार आंकी ऊंच देकीवाळी कोनी। मने हताईनी जेने, मार ताहतेती बड़न छ जेने म ढूंढरो कोनी। प्रेमेर भाई बंधो, सांभळे की वातेउने थोड़ोसेक छिचाबर याडी दूध छोड़ेनी जूं याडीन चुंटन रछे, याडी ढैंसी रेणो कन, पाड़ेन एवड़ी ओड़ी फेरणो कन, जोरतीन रोव करछ नानक्या बाळा। कनावतो बाळा याडी दूध पियेरो छोड़ दचको, जना बाळा ओर खातरती वदेरो सरू करछे, ओन स्वातंत्र्य आवछे, जना वो याडीर उंपर आधार पड़ेनी। हनुज आपण जीवनेमा हर एक घड़ी घंटामा वेव करछे। देव आपण ढैंती एक असीज काणाको कत्तो, ओती घणो असीज, ओती आचो असीज, उजेक आपणेन दच कन आपण विश्वास करणो। अतराज पण याडीन पकड़लेताणी, याडीर लारज, याडीर आसरो रेताणी, रोव करेर छेनी। देवेर छांडीमा वजाळेमा हिमतेती आंग बड़न जाऊ करणो। देव चलावछे, लपण तू चालणो। अतराज पण बापू, मन पालड कन जोर बारी करेर छेनी, बापेन वेला पड़ायेर छेनी। 131मो कीर्तना 2मो हारीमा दावीद केरो छे, म मार दमेने शांति कर लिदो, समझा लिदो, मायेर दूध छोड़न ओर माये ढैं शांतिती रजको बाळार नई, मार दम मा ढैं छे। हाव भाई बंधो, ऊ बाळा याडी दूधेन छोड़ दिनो, ओर पछ ऊ कुणको मालम कर लिदो, ऊ कांई कर सकचको मालम कर लिदो। विश्वासुल छ जको से सदा अतराज नानक्या बाळाउर नई रेणो, नानक्या बाळाउर नई वदनो, नानक्या छिचापरेर हेवान छोड़ देणो, आंगेर दाड़ून आपण देखणो। देवेमा रेताणी वदु करां जना, कतराईको आत्मार असीजेन पाऊ करां छां। देवेमा नवन रेरो आपण सिकलां छां। माँ बाप कांई दचको ओन खुशीती लेलां छां। येसु क्रिस्तुमा रेताणी आपण वदन फैलनो। अगडीर कोरिन्थीर उतरम 13मो हस्सो 11मो हारी, म बाळक रो जना बाळकेर नई वाते किदो, बाळकेर नई चालो, बाळकेर नई सोचो, अब मोटो वेन बाळकेर काम छोड़ दिनो। मार प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, देव तमेने एक जागेती बदलायो कतो, उजेक आ जागेमा सेती उंच रकाडच कन कुंतनो। देव तोन तार सेवान देखरो छे। इस्राएल, अबेती हर घड़ी यहोवा परज आशा रकाडले, देवेर डरेमा आशाती बंच, हनु आपण बंचरे चां के कोनी को आचो देखो। येसुज आपणो भरोसा आसरो, ऊज आपणो रक्षक, रखवाळी। यशायार ग्रंथ 57मो हस्सो 15मो हारी, मोटो महान पवित्र, हर घड़ी एकज वेन छ जको केरो छे, म सेती उन छूं जको पवित्र जागे पर वसेवाळो, तोई नव्वन रेवाळेर दमेने हुशार देने, चदगागो जेर दमेने नवो करेने, नव्वन रजेर ढेई, दयार मनेती रजेर ढेई निवास कररो छूं। अगडीर पेतरुर उतरम 5मो हस्सो 5मो हारी, देव गरब करजेन दलकारन नव्वन रजेन कृपा दछे। ईज अगडीर पेतरुर उतरम 3मो हस्सो 4मो हारी, तमार सोक्से तमार दल्लेमा मन्नेमा घालेन रो, हनु रेरो देवेर नजरेमा कतराईको मोटपण। याकोबेर उतरम 4मो हस्सो 10मो हारी, देवेर हुडियांगे तमार तमज कम वेजावो, जना देव तमेन ऊंच करछे। भाईबंदो, थोड़ोसेक आदमी हर घड़ी उंदेन वोज ऊंच करलेछे। मन देखो, मार होदान देखो, मार आमदणीन देखो, मार नौकरीन देखो, मार पिसा रुपयान देखो कन उंदेन वोज ऊंचो पाड़लेन फरू करेछे। लपण कन्ना जल्दी हेट पड़ जाचो को उंदेनज मालम छेनी। याडी दूध पियेरो छोड़ दिनो जको बाळा ओर खातरेती ऊज ओर कामेन करलेरो सिकलेछे। हनुज आपण देवेर आत्मार वडीती वधु करते रेणो, देवेर भक्तिमा घट वेन रेणो, देवेर वाते उन दाड़ी सामळणो, देवेर वाते एकेती एक व्यांट लेणो। पड़ेरो आव जको से सदा एक काम करो भाईबंदो, तमार ढेई बाइबिल ग्रंथ रतो दाड़रे एक दी हासेने जरूर वांचो, देवेर आशीषेन पावो। सेती घणो आपण घरेमा छे जको से भळताणी येसु प्रभुन अर्जी करणो। अर्जेरो जीवणो केरो रछ को, ओर घरेमा शांति, समाधान, आशीष रछे। अब से वेन 132मो कीर्तनमार खबरी उने आचो सामळो। ए हासेमा मेसिया राकडार खबरी दिसावछे, कतो येसु प्रभुर खबरी। मेसिया कतो येसु क्रिस्तु प्रभुज। येसु क्रिस्तु प्रभु जल्दी आवरो छे, वो जरूर पालन करेछे। ईज आपणो विश्वास, ओर वाते उन पूरो दिलेती आपण अंगीकार करलेणो। ई सोलोमोन लको जको कीर्तना यात्रा करेवाळ यरूशलेमेर नगरीन पूंचगे, देवेर देवळेर आंगणेमा जा पड़े। देवेर देवळेमा देवेर कृपार ताकता छे। यहोवा देवेर करारेर पेटी ए हासेमा देवेर देवळ ठांसेरो वेताणी छे भाईबंदो। देवेर देवळ, देवेर ताकता, देवेर शार ए हासेमा आपणेन दिखावछे। यहोवा दावीदेन आयो जको से दुकेने ओर वडीती हरदे करले। वो यहोवाती स्वागनेती वाते देन याकोबेर ताकतदार छे जे देवेने ओर बुलो भुक्को किदो। कुकन कतो यहोवाने म एक जाग देखू जेताणी, याकोबेर ताकतदार छे जको देवेने एक वसेर जाग म देखू जेताणी, मार वसेर जाग छे जको डेरामा म धरसुनी, म सोयेर पालंगी पर सोवनी, मार आंकीन नींद आयदुनी, मार आंकीर भुमराने उंगणी आयदुनी। मार प्रेमेर भाईबंदो, दावीद देवेर देवळेन भांदणो कन कतराईको घणो आशा किदो, लपण देव वो कामेन सोलोमोनेर पाळती करायो। लपण देवळेन भांदेने चाव जको से विसरा सोनो रूपो दावीद गोळा किदो। देव दावीदेर साथ सोपत छे, वो आपणो साथ सोपत रेवाळो देव। सोलोमोन भंदायो जको देवळ सासी रास मोट देवळ, वोतेर आराधना कतराईको मोटो वेताणी छे। उस देवेर निवासेर जाग ओर पगेर पिड़ार समनक उंदो पड़ो आवो। यहोवा, उठ, तार ताकतेर करारेर पेटीती आजो, तार आरामेमा धरसजो। तार पुजारी नियतेर कपड़ा पेरलेछे, तार भक्तिदार खुशीती गीत बोलेछे। 10मो हारी, तार सेवक छे जको दावीदेर वासु, तार अभिषेकेती तार मुंडो फेरले मत। ऊ दावीदेर ताकता, तार पेटेर फळेने तार राजेर उंपरे म नियम करूछूं। तार बेटबेटा मार करारेने मानले तो, मार शासनमेने वो मानले तो, उंदेर बेटाऊ सदा तार ताकतार उंपरे पीढ़ी पीढ़ी ताणो ब्यासछ कन यहोवा सासी दावीदेती स्वागन किदो। यहोवा सिय्योनेने ठेरा मेलो छे, ओर वसेर जागेर नई वोन कूंत मेलो छे। भाईबंदो, अत आचो सामळो, 2मो शमूएल ग्रंथ 7मो हासेमा देव दावीदेती करार करलिदो। दावीदेर ताकता ओर वेलेने वागदान वेताणी छे। वोज ताकतार उंपरे येसु प्रभु ब्यासछे। दावीदेर ताकताने वो जरूर घट करेछे। सिय्योन शाश्वत वेताणी छे। यरूशलेमेर शारेने देवज भांदो। देव वोन भूलगो कोनी। देव वत रछे। देव ओर जनून आशीष दछे। ऊ शार से जातेन गवाही नई रछे। ई प्रवचन वेताणी छे। देवेर बेटा आवछे। आंगा वो बाळार नई आयो। जगेर पापेने माफ किदो। दिमो हप्ता येसु प्रभु राजेर राजेर नई, प्रभुलेर प्रभुर नई आवछे। दावीदेर करारेने ऊ पोरो करेछे। ई मा कुंतली जको वसेर जाग, ई हरघड़ी मने वसेर जागेर नई रछे। अतज मा वसुचुं, ओमा भरपूर अन्न रछुं, ओर अन्नेने मा आशीष दुचुं, वोतेर गरीबीउने ओ अन्नेती धपाडुचुं, ओर पुजारीउने रक्षणार कपड़ा पेरावुचुं। वो मारो जको भक्तिदार जोरेती खुशीर गीत बोलेछे, वत दावीदेर सिंग हुगाडू छूं। म वत मार अभिषेक करमेलो जेर वासु एक दियो तयार करमेलो छूं। ओर व्यारीवने लाजेने कपड़ार नाई पेरावूं छूं। ओर किरीटम ओर उंपरज रेन झांकेछे। प्रेमेर भाईबंदो, सामळेके वातेवने देव छ जको प्रभु, वो को जको हर एक वाते जरूर चालेछे। ओर वात सत वेताणी छे। लपण आदमी लोकुरी वाते एक कतो उज्जेक रेछे। आदमी आदमीने आजकाल कोई सुद्धा नमरे कोनी जूं जारे छे। देवेर वातेने पूरो दिलेती विश्वास करो और भक्तिमा चालू करो। जना प्रभु तमेने कतराई को घणो आशीष देछे। दावीदेर देव आजेर दाड़ो देव ताती माती वाते करो छे। मत्तैर आच खबर 1मो हस्सो 1मो हारीमा हापण देखां तो अब्राहमेर वलादेमा हुयो जको दावीदेर बेटा येसु क्रिस्तुर वलाद कन यत्त लखान छे। येसु क्रिस्तु दावीदेर बेटाज, ओर कारणज ई कीर्तना गवाही देरो छे। यात्रा करेवाळ से सदा यरूशलेमेन आताणी ये गीतेन बोलेछे। देवळेमा आताणी देवेर वाग्दानीवने कतो देवेर वातीवने हरदे करलेछे। अब सेवेन कीर्तनार ग्रंथ 130 पर 3मो हासेमा छ जको खबरेवने सामळो। ई कीर्तना भाई वो भाळन रीर कारण गवाही देरो छे। भाई बंधुर कारण छ जको कीर्तना ई। विश्वासु छ जको से भाई बंध भाळन रेणो। भाई से भाळन रेरो कतरा आचो, कतरा खुशी। वो अहारोनेर माते उंपरेती रेडन, ओर डाडी उंपरेती छून, ओर झगलार कोसाती रेडन आयो जको वस्तेर तेलेर नाई रछे। सियोन गटला उंपरेती उतरन आव जको हेर्मोनेर वस्तेर नाई रछे। असीज शाश्वत जीव वत रेणो कन यहोवा केरो छे। भाई बंधो, सामळेके वातीवने भाई बंध से भाळन न रतो कतरा भावटी रछो को भाई बंध छ जको सेन सदा मालम। अब्राहम लोतुर वच कतराई को भावटी आई, इसहाकेर कटमाळेमा कतराई को तकलीफ आई, याकोबेरन लाबानुर वच कतराई को झगड़ो आयो, योसेफेरन ओर भाईयोर वच भाळन रेरो न रजना कतराई को तकलीफ आयो। भाळन न रतो भावटी छे, रोवणी छे, दुख छ कन क जको खबरेने देव ये वक्ते परे हापणेन सेन मालम करो छे। भाळन रेरो कन क जको कांई को जोर बरवड़ीती आव जको कोनी। सासो असली भाळन रेरो कन क जको देवे ढैंती पवित्र आत्मार वड़ीती हापणेने आवणो। जनाज हापण कतराई को आचो भळमतरीत रांछा। एकले एकले रतो दुख भावटी आपती आवछे। एक लकड़ीने जल्दी तोड़े वासु, लपण वारसे एक लकड़ीने तोड़ेरो अतरा जल्दी केरी वंगायनी। हनुज देवेर जनुमा नाळे वेजारो आवतो, झगड़ो करेरो आवतो, संगमेमा कतराई को तकलीफ थेवेरो छे। एपेसीर उतरम 4मो हस्सो अगड़ी 6 हारीवमा छ जको ये वातीवने सामळो। तम शांतिमा एक वेन रेताणी एकीन एक मदद करन तमार प्रेम एकीन एक दकाळो। देव तमेन बलायो जना तम कुकन बंचनो कन कुंते को हनुज बंचो। नव्वन शांतिमेती ओपक्याती हमेशा रो। प्रभुर सेवा करो जेर कारणे ख्यादेमा छूं जको म तमेन नोरा करो छूं। देव हापणेन बलायो जको ओर आशा एकज वजूं, एकज जीव, एकज आत्मामा रेणो कन बलायो। देव एकज, विश्वास एकज, बाप्तिस्म एकज, हापण सेरो बाप छ जको देव एकज। वो देव सेर उंपर रेन, सेती भळन, हापणेमा सेमा छे। मार प्रेमेर भाईबंधो, सामळेके वातीवने हापण से सदा एकज वेताणी छां। येसुमा हापण से एकज कटमाळो वेताणी छां। आजेर दाड़ो एपेसीर उतरम 4मो हस्सो अगड़ी 6 हारीवमा कतराई को खबरेन देव हापणेन मालम करतो आयो छे। हापणेन छ जको विश्वास एकज, हापणेन बाप्तिस्म एकज, हापणो सेरो बाप छ जको देव सदा एकज वेताणी छे। ऊज हापणो देव छ जको प्रभु, ओर उंपरे हापणो जीवणो रेणो, ओर उंपरे हापणो तर्पण रेणो, जनाज हापणेन कतराई को शांति समाधान छे। येसु प्रभुन अंगीकार करलेन ओर भक्तिमा चालताणी वो देरो जको शांति समाधानन पावो। देव तमेन तमार कटमाळेन आशीष देन चलाए। आमीन।